देखी भैया, हम दू जना ए जगह घूमे आयल बानी, चौर घूमे आयल बानी और कहीं नइखे गइल हियाँ। गांव शहर के लइका बानी और दुइये जना बानी। और एक कहानी भी आई है कि बुड़बक के कहानी बा। बुड़बक के यही कहानी बा। कहानी जोड़ले हैं भैया 10 तक। हम ज़्यादा पढ़ल लिखल नहीं कि जोड़ सकम। जितना जोड़े पैनी है उतना जोड़ देले बानी। कहानी बा बुड़बक आदमी के कि बुड़बक नंबर 1 करे सबसे टेक, बुड़बक नंबर 2 बसे गांव से दूर, बुड़बक नंबर 3 कलम पढ़ल न लिखल खोसे कलम पीन, बुड़बक नंबर 4 गेल बात के करे विचार, बुड़बक नंबर 6 गेहूँ में मिला के बेचारा बो देलन जौ, बुड़बक नंबर 7 कि दूसरा के दूरी पर सूते जास, बुड़बक नंबर 8 कि उल्टे काठ काटस काठ, यानी कि जे डाँड़ पर बैठल बा वही डाँड़ के काटता। तो बुड़बक के काम बा गिरी बाबू गिरीबे करिहन। और बुड़बक नंबर 9 कि दूसरा के बेटी पुतोह पर लगावत रहे लौ। बुड़बक नंबर उहे भैया बा कि 10 कि रहे मौगी के बस। जय राम जी के भैया। निमन लागी तो सब्सक्राइब करे जी। हमारे चैनल बा दुल्हन ले आएंगे। जय राम जी के भैया। राधे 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 राधे।